धन्य कुंवारी मरियम केर स्वर्ग उठान परब। पहिला पाठ प्रकाशना ग्रंथ अध्याय 11 वचन संख्या 19, अध्याय 12 वचन संख्या 1 से 16 तक। दूसरा पाठ पहला कुरिन्थी अध्याय 15 वचन संख्या 20 से 27 तक। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखाल अध्याय 1 49 से 56 तक। आज केर बाइबल पाठ मन केर मुख्य संदेश ई है के आयो मरियम केर स्वर्ग उठान हमरे के आसरा देविल की अगर हमरे मन उखर लेके अपन विश्वास में पुख्ता और बुलाहट में मजबूत रहब होले बुराई केर शक्ति ऊपर जीताब और एक दिन महिमा केर पुरस्कार पावाब। छोटका रूप में कहा होले विश्वास केर बल से बुराई ऊपरे जीते केर पुरस्कार, विश्वास केर बल से बुराई ऊपरे जीते केर पुरस्कार। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आज हमरे मन हमार स्वर्गीय आबा ईश्वर केर गुणगान करा थी और ओकर महिमा करा थी ई लगिन कि वो आयो मरियम के गतर और आत्मा संगे स्वर्ग उठाई लेगलाई और अपन बेटा केर महिमा में भागीदार बना लाई। सेकर से आज केर पाठ केर मुख्य विषय है के मरियम केर विश्वास केर पुरस्कार। मरियम अपन विश्वास केर पुरस्कार पावेक लगिन कैसन लायक बनलाई, इके बुझाएक लगिन मैं गोटे कहानी बताए खोजात हूँ। कहानी है के कुर्सीनी गांव केर डोमिनिक केर कहानी। आज वो कुर्सीनी के संत डोमिनिक है के, मगर जवान समय में डोमिनिक एक भयानक मतवार रहे और रोज माइत के घर आई के अपन आयो संगे झगड़ा करत रहे। एक दिन भयानक माइत के आ घर आई के अपन आयो के खराब खराब बोली में गिरियालक और झगड़ा करला खानु उके इतना दुख लगला कि वो रात गोठा नींदायक नहीं परलक और वो उकर लगिन बहुत कांदलक और सोचलक मोर बेटा के मैं कैसन समझाबो, कैसन उके सुधराई देबो। तब उके वो दिन के रियाई दोलक जे दिन उके जन्म दी रहे उकर आगे के रात में वो गोटे सपना देख रहे। उकर से आगे जे कन वो गर्भवती रहे आयो मरिया के ग्रोटो ठिन जाय के अपन पेट में जे छुआ है उके आयो मरिया के समर्पण कर रहे और कह रहे, हे आयो मरिया, जे छुआ मोर से जन्म होई वो छुआ पवित्र होक और 20 गुण के होक। मगर उके लगत रहे कि मरिया यखन लगिन उकर बिनती नी सुई ने, मगर एक दिन उकर बिनती के सुनबे कर पाई। वह रकम से वो गोटे सपना देख रहे बेटा के डोमिनिक के जन्म देवे के आगे के रात खन और वो सोचलक फैसला करलक काइल बिहाने मोर बेटा के वो सपना के बारे बताबे करबो। एखन तक उके नहीं बताई रहे। डोमिनिक जब बिहाने उठलक तब आयो के जाय के कहला, हे बेटा, आज मैं तोके गोटेक बात कहे खोजात हूँ, मैं गोटेक सपना देख रहा हूँ तोके जन्म देवे के आगे राती खान और वो सपना में मैं देख लो मैं गोटे बाघ छुआ के जन्म दी हूँ। बाघ छुआ के देख के मोके बहुत डर लगलक, अरे वाह मैं कौन रकम के छुआ के जन्म दे हो। मगर सपना में धीरे धीरे वो छुआ के रूप और रंग बदलते गेलक। बाघ छुआ के कबरा चित्रा रंग बदल के धीरे धीरे चरका चरका होते गेलक और वो बाघ छुआ पठरू में बदल गेलक। और मैं आसरा करोन ई लगिन कि मैं तोके जन्म दे के आगे गर्भावस्था में आयो मरिया के समर्पण कर रहो और आयो मरिया के बिनती के द्वारा एक दिन मोर बाघ छुआ पठरू बनबे करी, ई मोर आसरा है के। डोमिनिक सुनलक मगर चुपचाप रहलक और नाश्ता करके काम लगिन। जेखन जात रहे डहर में, ओकर आयो के गोइट ओके बड़ा जोर, गोइट के याद करके ओके बड़ा जोर दुख लगलक और वहे दिन से वो फैसला करलक, मैं निशा पान पूरा पूरी छोड़ देबो। और पाछे जाई के वो गिरजा जाई के पाप स्वीकार करलक। ओकर पाछे गोटेक धर्म समाज ढुकलक और आइज गोटेक महान संत बहन है। कृष्ण में प्यारे भाई और बहन मन, जे लेखे कोर्सिनी केर डोमिनिक केर आयो निशाबाजी केर बुराई संगे बिनती केर सहारा से लड़त रहे और आश्र कई रहे कि मरिया केर बिनती केर सहारा से मोर बेटा एक दिन जरूर सुधरी और उकर आसरा पूरा होलाक। ओहेन यार आइज हमरे मन मरिया उठान परब दिन आयो मरियम केर अटल विश्वास, उकर पुख्ता विश्वास और परमेश्वर ऊपरे उकर अटल भरोसा केर ऊपरे मनन चिंतन करा थी। मरियम केर जीवन एक विश्वास केर यात्रा रहे। उकर विश्वास केर यात्रा में उकर विश्वास के बगड़ाए लगिन, ओकर विश्वास के नाश करे लगिन अनेक अनेक अनेस केर ताकत मन ओकर विरुद्ध में लड़ात रहे। ये बुराई केर शक्ति और अनेश केर ताकत लगिन आज केर पहला पाठ में जे प्रकाशना ग्रंथ से लेगल जाहे, डेना सांप केर प्रतीक चाहे चिन्हा देवल जाहे। ये डेना सांप इतना जब्बर रहे, इतना शक्तिशाली रहे कि उकर सात ठू मूड रहे, 10 ठू सींग रहे और उकर पोछरी में इतना ज़्यादा शक्ति रहे कि अपन पोछरी से वो आकाश के एक तिहाई तिरगन मन के बढ़नाई के धरती में पूरा पूरी पटके परात रहे, पटक देवे परात रहे। उतना जब्बर उकर डेना में शक्ति रहे। इके अक्सर अक्सर नहीं ले जे चाहिए। इकर भीतरे के भाव है के दुनिया में बुराई के शक्ति, अनेस के ताकत बड़ा जोर शोर से काम करेला। दुनिया में ये शैतानी शक्ति बहुत प्रभावशाली है के हमरे मन देखा थी पाप, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, घुसखोरी, निशाबाजी, व्यभिचार, गांव में दलबंदीपन और समाज में फूटफाट, परिवार में लड़ाई झगड़ा, अशांति और एखन हमरे पूरा दुनिया में कोरोना महामारी के अशांति और बुराई के सामना करा थी। ई है के डेना सांप यानी बुराई के शक्ति। संत जोहान आइज केर पहला पाठ में दिव्य दर्शन में देखलाक एक महिला बेर केर लुगा पींद रहे और वो गर्भवती रहे और। बचौआ के जन्म देवे केर जन्म दुख से कलेब के चिल्लात रहे और वो गोटेक छौआ के जन्म देलक और वो नया जन्मल छौआ के लील देवे लगिन एक डेना सांप दूर से जोहात रहे, जकर से कि वो महिला, वो आयो छुआ के जन्म देवी की देवी, वो आई के लील देवी। के है के ये महिला चाहे स्त्री? बाइबल के मूल अर्थ अनुसार ये महिला है के आयो कलीसिया, कारण कि कलीसिया यानी ख्रिस्त विश्वासी मन के समुदाय शुरू से हैं बुराई के ताकत से घेरल रहे। कलीसिया में शुरू से हैं धर्म सतावट रहे। जेखन रोम संसार राइज रहे और संत पेत्रुस और पौलुस के जरिए रोम में ख्रिस्त धर्म सबसे आगे पहुंच गया, तब वहाँ के राजा क्रिस्तान धर्म के रोम में फैले बिल्कुल नहीं देलक। सेकर से वो मन लुकैत में धर्म मनात रहे और क्रिस्तान मन के अगर पता लगलक कि वो मन क्रिस्तान धर्म के अपना है, वो मन के बाघ और शेर मन के सामने फेंक देवत रहे और बाघ और शेर मन उनके फाइड के खात रहे। से कान संसार मन थपड़ी ठोकात रहे। उसन रहे रोम राइज, मगर आइज वो राइज क्रिश्चियन बहन है और ये डेना सांप केर महाशक्ति, बुराई और खराबी शक्ति क्रिस्त विश्वास के नाश करे नहीं परलक। पाछे बहुत बरस के पाछे धर्म पंडित मन ये महिला के आयो मरिया संगे तुलना कर लाई। शुरू में ये प्रकाशन ग्रंथ के लेखक लिख रहे कि कालीसिया जीसु क्रिस्त के दुनिया में जन्म देवे के लगिन, जीसु क्रिस्त के सुसमाचार के दुनिया में जन्म देवे के लगिन, जीसु क्रिस्त के सुसमाचार के गुण और मूल्य के मानवा समाज में जन्म देवे के लगिन। बहुत सतावट, बहुत ससैत सहलक। कलीसिया में धर्म सतावट बहुत बगरा रहा है शुरू में, मगर धर्म पंडित मन पाछे वो महिला जेकर दृश्य के संत जोहन देख रहे दिव्य दर्शन में या सपना में, वो महिला के आयु मरिया संगे तुलना कर लाए, कारण कि आयु मरिया के भी दुनिया में जीसु के जन्म देवे के लगिन अनेक बुराई के ताकत मन के सामना करे पड़लक और मरियम अपन विश्वास के बल से ये बुराई के ताकत मन ऊपर जीतलाई और आइज मरिया उठान परब मरियम केर जीत केर परब है के। एखन हमरे मन तनी याद करब, मरियम के अपन विश्वास के जोगाई रखे के लगिन, बचाई रखे के लगिन, विश्वास के सुरक्षित रखे के लगिन, विश्वास के पूरा मजबूत और दृढ़ रखे के लगिन कितना बेर और कितना प्रकार से बुराई के शक्ति संगे लड़े के पड़लक। हमरे मन ओकर जीवन के गोटे गोटे घटना के याद करब। पहला घटना है के जेखन अगुस्तुस कैसर हुकुम देला कि सब मन के अपन भुयर गांव घर सुमारी लिखवाए लगिन जाए का है। मरियम के गर्भावस्था के आखिरी घड़ी नाजरत से बेथलहम जायक उके कितना तकलीफ उठाए पड़लक और बेथलहम में जब छुआ जन्म देवे के समय पहुँचलक, ओकर जैत बंधुमान क्यों उके जगह नहीं दिलाई, धर्मशाला में भी जगह नहीं रहे। सेखन उके ओकर विश्वास के बड़ा जोर परीक्षा होलक। ओकर पाछे जेखन वो मन नाजरेत आलाय, हेरोद राजा बालक छुआ के। 2 बरस के हेटे के बाला छुआ मन के मार मोराए खोजात रहे। सेकन दूत के आदेश अनुसार मरियम के बालक छुआ के लेके वो अनारी देश, असुरक्षित जगह में, मिस्र देश, परदेश भगेक पड़लक, अपन छुआ के बचाए लगिन हत्यारा मन से, शत्रु मन से। उकर पाछे जब फिर से उमा नाजरत गुरलाए, हेरोद राजा के मरण पाछे, नाजरत के आदमी मन यीशु के बचन, ओकर काम के देख के ओकर निंदा, गिल्ला और बदनाम करत रहाई। वो मन जरूर आयो के कई रहबाई होय, तोर बेटा के तनिक समझाई देबे, वो अपने के ईश्वर के बेटा कहेल, विश्रामवार के नियम मान के तोड़ेल, ओके हमरे मन एक दिन मारा। ईसन गोइठ जेकन मरियम सुनलक, ओके कैसन लग रही? और आखिरी में जेकन वो अपन बेटा के मरण क्रूस के नीचे ठड़ाई के देखलक और ओके जब प्यास लगला, ओके पिए के लगिन पानी हो देवे के नहीं पड़लक, सेकन ओकर विश्वास के परीक्षा होलक। बुराई के ताकत मन ओकर विश्वास के पूरा पूरी नाश करे के मूर्ख चेष्टा करला, मगर मरियम अपन पहला वचन जे दे रहे, "माई प्रभु की दासी हूँ, तेरा कथन मुझ में पूरा हो।" और ओकर कुटुम्बिनी एलिजाबेथ ओके कही रहे, "धैन है किस तोय जे विश्वास कर ले कि ईश्वर के वचन पूरा होबे करी।" कैसन, कौन तरीका से, ओके मरियम तो नहीं जान रहे, मगर वो अटल भरोसा करलक कि ईश्वर के वचन ईश्वर के तरीका से ईश्वर के समय में पूरा होबे करी। सेकर से वो अपन विश्वास में और अपन ईश्वर पर पूरा पूरी भरोसा और आस्था रखे में एक कोटो हिलो डोलो नहीं होलाक। वो विश्वास से अपने के ईश्वर के हाथ में, ईश्वर के हुकुम मनैया धंगरीन लेके, प्रभु के दासी हिसाब से अपने के ईश्वर के हाथ में सौंप देलक और ईश्वर द्वारा चलाल जाए लगिन राजी होलक। सेकर से परमेश्वर उकर लगिन महान काम कर रहा। मरियम के उकर मरण के समय उकर गतर के सारिक नहीं दिलाई, मगर गतर और आत्मा संगे उके स्वर्ग में उठाई ले गलाई और अपन बेटा यीशु के महिमा में उके विभूषित कर लाई। वो है यादगारी के आइज हमरे मन माना थी। हमरे मन के हों मरियम के, हमरे मन के हो मरियम के विश्वास के अनुसरण करे लगिन आइज के बाइबल पाठ न्योता देविल। मरियम अपन स्तुतिगान में कहलाएं, धैन हेकाएं प्रभु, मोर आत्मा प्रभु केर गुणगान करेल, मोर मन अपन मुक्तिदाता ईश्वर में रिझायल, कारण कि सर्वशक्तिमान परमेश्वर मोर लगिन महान काम कई रहाएं, पवित्र हेके उकर नाव। मरियम लगिन परमेश्वर बहुत महान काम कई रहाएं और हमर जीवन में भी, हमर लगिन भी महान काम करबाएं, कई रहाएं। हमरे के स्नान दिन से हैं विश्वासी जीवन, विश्वास के वरदान दे के हमर लगिन महान काम कई रहाएं, मगर इकर से भी और बड़ महान काम हमर लगिन भी करबाएं, अगर हमरे मन मरियम लेके हमर बुलाहट में एकदम अटल रहा, ईमानदार रहा। मरियम लेके हमरे मन भी। हमार विश्वास के बल से बुराई के ताकत मन संगे लड़ब और बुराई के अगर साथ नहीं देवब, हमरे मन के भी वहे पुरस्कार प्रभु परमेश्वर देबाई। से कर से हमरे मन के आई सोचे के चाहिए, हमरे मन बुराई के साथ देविल कि बुराई के विरोध करिल। बुराई के साथ देवे के हमार बुलाहट ना लगे। हमार बुलाहट है के बुराई के विरुद्ध लड़ाई मारे, लड़े। सेकर से हमरे मन के जाने के चाहिए कि बुराई के विरुद्ध अगर हमरे मन लड़ब, बुराई के हमरे मन अगर साथ नहीं देवब, बुराई संगे सहयोग नहीं करब, होले आदमी मन हमरे के पसंद नहीं कर पाए, वो मन हमार पासे नहीं हो पाए। से लगिन हमरे मन के सोचे के चाहिए कि आइज अपने की अपन दिल के जांचे के चाहिए, हमरे मन निशाबाजी के साथ देविल की हमरे मन चुगली चपाटी और निंदा गिल्ला गोइट के साथ देविल की हमरे मन डाइन टोनाही के साथ देविल की हमरे मन बेईमानी के साथ देविल की हमरे मन अन्याय अत्याचार के साथ देविल की हमरे मन मोबाइल फोन के जरिए खराब खराब पिक्चर मन के आर पार करे के चाल के साथ देविल की बुराई के हमरे मन साथ देविल की सच्चाई के हमरे मन साथ देविल? विश्वास के लाइन में हमरे चला थी कि नहीं? विश्वास के लाइन में हमरे मन अगर एकदम बढ़िया से चला थी, होले बुराई के हमरे मन साथ नहीं देवा। आइज सगरो दुनिया, सगरो देश और एक टू डेना सांप संगे लड़ा थे, संघर्ष करा थे। ये डेना सांप है के कोरोना वायरस के महामारी। कोरोना वायरस संगे, ये बुराई के ताकत संगे पूरा दुनिया और पूरा देश लड़ा थे और हमार पक्का आसरा है, आयो मरियम हमारी लड़ाई में हमार संगे आहाई और हमार संगे मिलके वो लड़ा थाई। आयो मरियम अपन विश्वासी चुआ मन के नहीं छोड़बाई, जे लेके वो कोर्सिनी के संत डोमिनिक के आयो अपन गर्भ के छुआ के जे लेके मरियम के समर्पण कर रहे, वह लेके हमरे भी आइज अपन ई महामारी के अवस्था के, ई चिंता के, ई अनिश्चितता के मरियम के सामने, मरियम के हाथ में समर्पण करा, होले वो अपन छुआ पुता मन के बिल्कुल नहीं छोड़बाई। मरिया के बिनती के सहायता से हमरे मन कोरोना वायरस, ये महामारी कोविड-19 ऊपरे जीता। आइज के परब हमरे मन के हमर आगाड़ी महिमा के आसरा देवेल। हमरे मन भी मरियम लेके एक दिन दुनिया के अंत में गतर आत्मा संगे स्वर्ग में उठल लियल जाब। हमरे मन प्रेरितों का धर्मसार में कहिला, "देह के पुनरुत्थान पर मैं विश्वास करता हूँ।" मरियम लगिन गतर और आत्मा संगे उठाए ओकर मरण बेरा है होलक, मगर हमर लगिन दुनिया के अंत में जब हमार प्रभु यीशु ख्रिस्त महिमा के साथ फिर से घुर आबाई, से कान हमरे के गतर और आत्मा संगे हमरे मन के जीव उठाबाई। ये है के हमार विश्वास। सेकर से आइज के दूसरा पाठ में संत पौलुस कहन की ख्रिस्त अपन जीव उठान से सब अनेश के ताकत मन के नाश कर लाई। वो अनेश के ताकत मन के अपन गोड़ तरे रखलाई और उके खुइंद दिलाई और आखिरी बैरी है के मरण और वो मरण के भी वो नाश कर लाएं और मरण ऊपर जीत लाएं और हमरे मन के भी अनंत मरण केर महाबैरी से बचा बाई, उकर ऊपरे जीते के लिए ताकत दे बाई। काहे के अनंत मरण परमेश्वर। से सब दिन लगिन अनंत काल तक अलग होए के वो अवस्था से हमरे के प्रभु उद्धार करबाएं, हमरे के आसरा दे हैं कि हमरे मान जहाँ आयो मरियम आए, वहाँ एक दिन हमरे भी पहुँचाओ। विनती। हे आयो मरियम, रवरे के स्वर्ग उठान दिन हमार देश लगिन प्रभु ठिन विनती करो कि हमार देश रकम रकम के बुराई से मुक्ति पाओ और सच्चा और संपूर्ण स्वाधीनता के डहर में आगे बढ़ो। आमेन।